वासुदेवाय ओम नमो भगवते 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 वासुदेवाय शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये व्यासं वसिष्ठनप्तारं शक्तेः पौत्रमकल्मषं पराशरात्मजं वन्दे शुकतातं तपोनिधिं व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधे वासिष्ठाय नमो नमः अचतुर्वदनो ब्रह्मा द्विबाहुरपरो हरिः अपाललोचनशम्भुर्भगवान् बादरायणः कस्मै येन विभासितोऽयमतलः ज्ञानप्रदीपः पुरा तद्रूपेण च नारदाय मुनये कृष्णाय तद्रूपिणा योगीन्द्राय तदात्मनाथ भगवद्दाताय कारुण्यतस्तच्छुद्धं विमलं यशोगमूतं सत्यं परं धीमहि नमस्तस्मै भगवते वासुदेवाय साक्षिणे इदं कृपया कस्मै व्याचचक्षे मुमुक्षवे यं प्रव्रजन्तमनुपेतमुपेतवत् द्वैपायनो विरहकातर आजुहावपुत्रेति तन्मयतया तरवोऽभिनेदुस्तं देव सर्वभूतहृदयं हिमानतोऽस्मि योगीन्द्राय नमस्तस्मै शुकाय ब्रह्मरूपिणे संसारसर्पदष्टं यो विष्णुरातम् अमुमुच्यत् विष्णुरातम् अमुमुच्यत् कालव्यालं खड्रासत्रासविनाशयितवे श्रीमद्भागवतं शास्त्रं कलौ तीरेण भाषितं निगमकल्पतरोर्गलितं फलं जगुमुखादमृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः श्रीमद्भागवतं पुराणतिलकं यद्वैष्णवानां धनं यस्मिन् पारमहंस्यमेव मूलं ज्ञानं परङ्गीयते यत्र ज्ञानविरागभक्तिसहितं नैष्कर्म्यमाविष्कृतं तत्शृण्वन् प्रपठन् विचारणपरः भक्त्या विमुच्यैर्नरः धर्मप्रोज्झितकेतवोऽत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवमत् तापत्रयोन्मूलनं श्रीमद्भागवते महामृते हृदये शुश्रूषुभिः